अरे, लाइव चालू हो गे, कहाँ था? पूरा बेवकूफ हस। त संगवारी मन ला जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। जुड़त नहीं, अभी जुड़ही थोड़ा देर में। हो गे, चले निकालना था। मस्त बने हे। का का दिखा, निकाल, मस्त दिखत ना। हाँ। ऐसे लगत कि इही ल खा ले। हाँ। नहीं बनाओ जी सब्जी, चले खा ले। इही ल खा लेथन का? हाँ नहीं, मस्त है। है नहीं, संगवारी मन ला जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के खाना में होगे बहुत ज्यादा लेट, काबर कि आज स्पेशल कोफ्ता बनाथन, तेकर वजह से। लौकी कइसे हो? अउ लौकी कोफ्ता, अउ बीच बीच में बनाना चाहिए संगवारी हो, काबर लेट से भी खाना चाहिए, काबर इंतजार के फल मीठा होथे। खाना अउ सब्जी हा एकदम अउ ज्यादा टेस्टी लगथे। कैसे? हाँ, सही बात। टेस्ट बहुत। अउ आप मन खाना पीना खा लो कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी। पंखा चालू करो, एकदम गर्मी लगत हवे। ले न कर ना त। संगवारी मन ला आवाज तान थोड़ा दब के आही। ले कर ना त, मैं कहीं नहीं कहत हूँ। काबर गर्मी लगत ना, बाल में पीसना कि नहीं यार, पीसना भी जरूरी है। हो गे, काबर? अच्छा, पीसना जरूरी का? का पीसत हो? एहे लहसुन ला। लहसुन ला, ठीक है। संगवारी मन खा रहे ना कोफ्ता? हाँ। कमेंट करके लोग बताओ। खा ले होही। आज जितना भी कोई कोई कुछ प्रश्न पूछी ना, ओकर उत्तर दूँ मैं लाइव में। हो गे, बड़ भड़भिड़ भड़भिड़ करथस। हाँ, हो गे। त संगवारी हो, देख सकथो, अभी मेघा ह बनावत हे कोफ्ता जबरदस्त टाइप से। अउ मोर सारा भोंगलू हे, जा का करत हे, किसे करत हे, जीते हे, बैठे। अले, अले बेटा, आ नम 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 नम। ओ खेलत तक अच्छा। हो गे, रखत हस? त संगवारी अभी बनात हे मेघा मस्त कोफ्ता जबरदस्त टाइप से। अउ मैं हा संगवारी हो देख सकथो, अभी कैमरा पकड़े हूँ मैं हा। वही ला गरम गरम लो, फिर बहू हा, बहू हा, देखे ला धर के। जय सतनाम भाई विजय गेंडरे दोस्त। जय सतनाम। सब बने बने का? सियान। ए हा, तिल के तिल। नीचे रखो। नीचे रख, मैं छोड़ के आऊँ का? अच्छा, छोड़ के। चलो। त संगवारी हो देख सकथो, अब मोर एतिक बारी मोर बारी है, यानी काबर मेघा ल ना मसाला वसाला तैयार करे बर नहीं आए, त मैं ही करत हूँ सब चीज ला मस्त। देखो जबरदस्त टाइप से बनत हवे लौकी कोफ्ता, है ना? ले पकड़ अपने। त सुन ना, तेल ला कम कर देन जी, तेल बहुत ज्यादा है। हाँ, ए तेमा कर दे, ओ ओमा कर बे, दाल डूमे के हम डूमनी है ना, तेमा कर। हाँ। ओहिती है, देख ना। संगवारी हो, देख सकत हे, मस्त तेल लहे करत, काबर कि फ्राई करे बर ज्यादा तेल लहे करे रहूं त, न जी? हाँ। अउ मैं हा बाकी सब्जी मन ला ठीक बनात हों ना बाबू, लेकिन ये वाला सब्जी मन ला मैं हा नी हे कर सकों। हाँ। बता देन तेती, हाँ, हाँ, ठीक है। मैं त करत हों मस्त। संगवारी मन खाना खात रहो कि नहीं, चलो कमेंट करके बताओ। खाना खात ले वही तोरे असन नहीं है। आपको लगा था तो कि संगवारी पूछत का तो मतलब सिर में लगे रहिस त अभी कैसे हस करके। हाँ, मैं इसे संगवारी हो कि आप मन बहुत ज्यादा दुआ करो, बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार। दुआ काम करी संगवारी हो, मैं ना बहुत जल्दी रिकवर हो गया। मतलब मोर ना तीन टाका लगे रहिस हे, दर्द भी खूब रहिस, लेकिन ना आप मन के दुआ में इतना पावर रहिस कि मैं बहुत जल्दी रिकवर हो गया। कि हमर एल्बम भी आगे का। हाँ, आप मन के दुआ से, कृपा से हमर एल्बम भी आगे। नोनी वो लेके जा। ए, कहाँ है? कहाँ? पेस्ट है, अदरक लहसुन पेस्ट है। पापा लाइस ते? निखिल ला पूछ। निखिल, अदरक लहसुन पेस्ट कते में रखेच? ओ निखिल आवत हे, मोर भाई कर काम करवात हच। नहीं करवाही त। हाँ? दे। ए दा। भोंगलू। ए दे, ए दे, आवत हे, जा ले। छत्तीसगढ़िया भोंगलू। हम भी छत्तीसगढ़िया हैं। रोना आ गया था भैया आपको देख के, कहात हे। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, एकदम दिल से अटैचमेंट है तेकर बर। अउ निखिल, तो निखिल के संगवारी निखिल हा, मोरो नाम निखिल हे कहात हे। त त संगवारी हो, हमन ह जामगांव आर के पाटन ब्लॉक के टेमरी गांव से हरन हमन। जामगांव आर हमार मतलब लैंडमार्क हरे समझ लो। हाँ। एकदम गर्मी लगे ना जी, अउ तहन कि उधार सेल्फी बना ना, सेल्फी से बात करता हूँ संगवारी मन। हाँ। संगवारी हो, देख सकथो, मोर हाथ लग गे, तेकर वजह से ज्यादा अच्छा से मोर पकड़त नहीं बनत हे मोर, मतलब, फोन हा। मतलब, आज कइसे होइस, आंगनबाड़ी गे हों, फिर गेट ला खोलत रहे हों ना, तो ना वही में होगे। चाकू ला उपास लेके रहे ना, लाए होबे। वही देखना, एक ठक ला, हाँ, आमा काटत रहे ता। संगवारी मन से बात कर। अउ संगवारी मन, दीदी मैं छत्तीसगढ़ की बिग फैन हूँ आपकी, प्लीज मेरा नाम बोल दो। बहनी के नाम बोल भाई। अच्छा, भाई हरे मयंक सिन्हा। धन्यवाद भाई, दिल से बहुत बहुत। मैं हा अभी पाटन में हूँ, बड़े गाड़ी में बुकिंग, निखिल वर्मा। आबे भाई, एक आध दिन हमरो घर घूमे बर, हमू मन हा मतलब पाटन सब। हाँ भाई, जितना झन देखत हो संगवारी हो, कभी भी हमर मन से मिलना रही, बिल्कुल आओ। हमन कभी भी कोई सिटी विटी या फिर कोई भी जगह जाबो ना, तो एक बार ना स्टोरी डालबो। हाँ, काबर कि संगवारी मन बाद में बोलथे कि अभी देखे, मैं अभी परसों ही जामगांव गे रहे हों, त एक झक बहन ह, शॉप वाली है ना, मतलब मैसेज करके पूछिस, देखे ते हा? हाँ। कि दीदी ते हा जामगांव आए रहे का, मैं देखे हूँ करके। त मतलब बहुत झन मन ऐसे पता है संगवारी आथस लेकिन बतास नहीं करके बोलथे। त कल के कहाँ प्लानिंग है, बता दे जी थोड़ा। कल हमन जात हन रायपुर। हमन जात हन, एकर ना का है ना एकर ना, मैं सही बताऊं संगवारी हो, मोर मुंह देखो, एकर ला देखो, भले मैं बिलवा दिखत हूँ, लेकिन एकर थोथना लऊ चमकाना कि ना, एक मोल ना एक हफ्ता से लड़ाई करत कि दे, ते मोल लेग, ते मोल लेग मेकअप बर। त कल ना स्टाइलिश शॉप लेगत हों मैं दोपहर में रायपुर के। त संगवारी हो, मैं सही बताऊं त मोर मेकअप के उतना नॉलेज नहीं है, काबर मैं घर में मतलब हमेशा से क्रीम, पाउडर, लिपस्टिक बस इतना न जी, मतलब एकदम सिंपल ही रहूं। कुछ नहीं रहिसे, वो मोर करायल ना। उतना लगाता हूँ उसमें, समझ गए? कहीं नहीं संगवारी हो। त संगवारी हो, काली मोर लेगत हे शॉपिंग बर। हाँ। अउ काबर कि मेकअप भी जरूरी रहिथे संगवारी हो, काहे कि कुछ एती ओती फंक्शन में भी जाना रहिथे। हमर मन के गाना अच्छा लगिस हे, बहुत धन्यवाद संगवारी हो। संगवारी हो, दू झक पाछू में लंगुरवा मन हे मोर, ते मन ला देखो मोर कैसे चुगली चागली करत हे। अक्सर तो लड़की मन ला देखथो, लेकिन जब से मोर भाई आए ना, मोर भाई पूरा अपन साइड करते रहे। का हा? वहाँ उसने रहिथे वहाँ। लौकी कोफ्ता बनात हन संगवारी हो हमन हा। खट्टा में वो बनथे, वैसने लगी हे, मस्त। एक नंबर लगी। पहली बता, मस्त लगी। हाँ, संगवारी मन काय कहत रहे हो जी? संगवारी हो, एक ठक रिक्वेस्ट है यार, 75 झन। भैया ला चमका दिस कहा, देखे मैं तो थोड़ा सा। अच्छा, चमका दिस कहा का? 75 झन देखत हो संगवारी हो, एक बार ना वीडियो लाइक कर दो यार, चार झन बस दिखत लाइक। सही में। बस करो। संगवारी हो, सही में आप मन ह जुड़े हो त एक लाइक प्लीज बनथे कि नहीं मोर बर? अब आप मन के भैया बर बनही, मोर बर बनही भले। संगवारी मन पूछत हे, "दीदी ते का काम करथस?" कि के त संगवारी हो, मैं घर में दिन भर काम करथों ना जी। हाँ, आंगनबाड़ी जाथे संगवारी हो। संगवारी हो, मैं आंगनबाड़ी जाथों, प्लस ओकर साथ में, हाँ। लइका ना आथे ना, त लइका चीची साफ करथे। तो करबच करभी, माँ हरन त करबोच। हाँ, लेकिन ऐसे नहीं है कि मिहिच बस करथों, अपन के भैया भी करथे, वहाँ तो निखिल भी करथे, पता है। हाँ। गुंडरदेही आहू त मोर घर आहू, जरूर बहन, हमन हा जरूर आबो, काबर गुंडरदेही हमर मन के आना। अउ अब हमन कहीं आबो जाबो ना, त हमन एक स्टोरी लगा देबो, एदे मेर हरे संगवारी हो, मोर हाथ एदे मेर लगे हवय। ए, प्याज ला करत करत एकदम आंसू आ गे हां मोर। बने थे त प्याज के बहाना। हाँ, संगवारी हो, जो आज देखत हो ना आप मन हा कि मैं काम करत हों, ये ऐस करत हे, सेम उसने होथे, सेम। रोज मैं काम करत हों, एकदम चिल मार के ना एसी में सोए रहिथे। अउ का? मोला पता है, आज ते काम करत हस, तेकर सेती लाइव आके दिखात हस, मैं काम करत हों, ते दिन नहीं दिखास, पता है? ये गलत बात है। कैसे मंगलू? हाँ। मोर साइड ले। हाँ, तोर साइड है, तोर हाँ, मोर साइड ले, मोर सारा मोर साइड ले। अउ आंगनबाड़ी वाला व्लॉग बना दे दीदी। त संगवारी हो, काहे कि आंगनबाड़ी के वीडियो हमन हा गवर्नमेंट हो जाथे संगवारी हो, तेकर कारण हमन हा नहीं बना पान। त अउ मैं अब कोशिश करबो कि बनाबो। हाँ, आप मन के जोड़ी बहुत अच्छा लगथे, त बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, हमर मन के जोड़ी ला पसंद करथो आप मन हा, अउ इसने सुनथो ना त मोर बहुत अच्छा लगथे कि मोर जैसे मतलब तुहर मन के भैया लक्की हवे। किसे जी? वाह, मैं लक्की रहूं। ते हा किस्मत वाली है, जे मोर जैसे डौका पाया, समझ गए? अउ मोर बेटा संगवारी हो अभी खेलत हे, काबर कि किचन में आथे ना, फिर ओहा खाना पसाहूँ तेल बार बार एहे कर देथे, मतलब एकदम गरम गरम ला पकड़थे, फिर हाथ हे हो जाथे ना, त ओ साइड खेलत हे। संगवारी हो, एती देख सकथो, जबरदस्त टाइप से, ए दे, देख सकथो। मोर मूछ मा ला देबे का यार? ए दे, संगवारी हो, देख सकथो, जबरदस्त टाइप से कोफ्ता हवे, अभी एकदम मस्त खुशबू आत, पता है? अच्छा आत नहीं, मैं बनाऊँ, मैं। ओला मैं करे हूँ, मैं। आपके गांव पाटन के कतना दूर है? कतना दूर पड़त है हमर गांव से? हमर गांव पाटन से? हाँ। ओ भाई पाटन में हो का ना निखिल वर्मा? हाँ। हमर गांव भाई 20 किलोमीटर पड़थे। 20 किलोमीटर पड़थे संगवारी। अगर शॉर्टकट रास्ता से आहू त अउ आप मन ला पास पड़ही। ए गाना सुने हो कि नहीं संगवारी हो? सुरपा बेल्हारी। ए मोरे राहुद मा चांदुर मोर सुरपा बेल्हारी हो, सुपेलन बाजार किंजर के आहू रे हो। त ओ सुरपा बेल्हारी कथे नहीं त ओकर बीच में हमर गांव पड़थे टेमरी। जेला उच्चारण नहीं करे गे। ओमा उच्चारण नहीं करे, लेकिन हाँ, हमन हा अब एल्बम बनाबो संगवारी, मतलब सॉन्ग बनाबो त हमन अपन गांव से रिलेटेड बनाबो। कैसे? ताकि हमर गांव ला जन जन इंसान मन पूरा जाने, पूरा टेमरी। रेमटा? रेमट नहीं, नहीं पोछा, पूरी आँखी पोछा, पूछ ले संगवारी मन देखा। संगवारी हो, एक ठक बात बताऊं, सब है ना अपन मतलब वाइफ के एकदम अच्छा अच्छा निक नेम रखथे, लेकिन पता है मोर पति देव हा मोर टूरी टूरी के कहात रहिथे, मोर कभी कभी ना कहीं जाथों ना तो टूरी के कह देता। तो सुपेला कर का गाँव है? सुपेला नहीं पड़े एती, सुपेला नहीं पड़े, सुरपा पड़थे। योगेश यादव कोई मैसेज करे हे। हाँ संगवारी हो, जेकर आप मन हा मतलब तरुण भैया के नाम लेथव, मोर जेठ हरे, अउ भैया अर्जुंदा में पढ़ाई करे ना? पढ़ाई करे हो। हाँ, वो भाई हा मैसेज करे हे, निखिल भाई हा पाटन में हे, ते हा कल पाटन साइड से आवे त मिलबे करके। हाँ भाई, बिल्कुल। आपके आदेश सर आंखों पे। नमक ला ज्यादा मत करबे, काबर ओमा भी डला है ना। कैसे कहें? तो नमक ला और मिर्ची भी ज्यादा मत करबे। मिर्ची? हाँ। मिर्ची ज्यादा रही तबे खाबे का, हाय सु, हाय सु कहि के। नहीं, लेकिन एकदम ज्यादा मत करबे। हाँ, ले नहीं करो, संगवारी मन से बात कर। उसने होथे ना संगवारी हो, देखते हा दिन, मतलब हर दिन ना लेडीज मन बनाथे, ओकर वीडियो ज्यादातर नहीं बने, लेकिन एक दिन पति मन का काम कर दिही ना, एकदम व्लॉग डाल देथे। ए, ऐसे बात नो है संगवारी, है रोज के कहना है, रोज के एकदम, मैं सही बताऊं यार, मोर पर हरे नहीं यार। हाँ भाई। रोज के मतलब ना मैं खाना बनाहूँ एकदम ना ऐस करी, अउ गोड़ हाथ तक चपकत, का बताऊं। अगर वही जिंदगी रहितिस त का, ध्यान से देखो संगवारी, वही शकल हरे जितना फेंकू बात करत, फेंकोलॉजी। गाड़ी चलाथों मैं हा भैया, तो भाई, महूँ गाड़ी चलात रहे हूँ, बिहाव नहीं हो रहिस ना, मस्त गाड़ी चलाऊँ। जब से बिहाव है ना, तो ये पूरा ना, का बताऊँ मैं। मोला घुमाबे नहीं करत। मोला तो निकले तक नहीं दे, कन निकल जाता हूँ नहीं, शाम कन घूमे टहल के आऊँ। ओ, सही बात है संगवारी हो, जब से एकर एक्सीडेंट होए, तब से मैं ला कहीं भी नहीं भेजो, मतलब मैं, मोला बहुत ज्यादा डर लगथे, त मैं हा एला भेजबे नहीं करूँ। जैसे ही अगर शाम हो जाथे ना, त मतलब मौसम भी खराब हो जाही, त मैं निकलन नहीं देऊँ। मैं रोक रोक के रखता हूँ कि ए काम है, वो काम है करके। त मैं सही करता हूँ कि गलत करता हूँ, आप मन हा कमेंट करहू। हाँ भाई। गुंडरदेही ना संगवारी हो, हमर मन के बुआ फूफा मन हा रहिथे। कौन बुआ फूफा? एहे वाली बुआ हा नहीं रहा है? ठीक, ठीक, ठीक। गुरु? हाँ, हाँ। ये गुरु मन हा। हाँ, हाँ, हाँ। मतलब ये तो एको बार नहीं गए हे। हाँ। ये तुरंत बन जाथे। अउ संगवारी हो, सब झन का करत हे देखा जा, सब झन का करत हे देखा, काबे में हा। नहीं जास, दिखा, मैं देखा का। ओकर बाद संगवारी मन सन मस्त बात, गोठ बात करबो। हाँ, त संगवारी हो, सब झन काय करत, मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। अउ ए ह, पापा भी ना बउल पा हे। अउ संगवारी हो, बबा ला नहीं देखे हो त देखो बबा ला। मोर बबा संगवारी हो, अभी खाना वाना कम कर दे खाए बर। अउ ए माँ बैठे हे, अंजोर नहीं आत होही। अउ एती बुआ लहसुन छिलत, किसे हो? हव। अबे संगवारी हो, बबा जावत मस्त। एती पा हे पापा बउला। अउ गर्मी के दिन हरे ना, त मस्त हे दे। अउ एला चिन्हथो नहीं संगवारी हो एला। चल तो नाच तो, वर्दी मा छम्मक छल्लो, चल, चल, चल। चल, मैं